त ब्लॉग के पार्ट 1 म त आप मन देख ही डरे होहू, कैसे हमर गांव ले भोरमदेव जाए बर निकल जथन, कैसे हमन खेत खार के रास्ता ले सामना करत जाथन, अउ कैसे हमर भोरमदेव तक के सफर हर रहिथे। तो चलो ब्लॉग के पार्ट 2 ला स्टार्ट करथन। 2 बजे ले उठ के तारन भाई ह अपन भोलेनाथ वाले मेकअप ला करे ल धर लेथे, अउ ये बइहा मन ह रात कन के मस्ती का कम पड़थे तेन पाए के सुबह कन अउ भिड़ जथे। फिर जैसे ही उजाला हो जाथे, हमन निकल जथन भोरमदेव भगवान ला जल चघाए बर। जब मंदिर में आथन त हमर से पहले अउ कतको बोलबम वाले भाई मन ह आके लाइन म लग जा रहिथे। हमन भी जल चघाए बर लाइन म लग जथन। फाइनली कुछ घंटा लाइन लगे के बाद हमर मन के जल भी चघ जाथे। अउ आज तो सीएम सर भी आए रहिथे, जेन ह तो हेलीकॉप्टर से फूलों के वर्षा करथे। घर वापसी के समय में तो हमन डीजे में भी फुल एंजॉय करथन। अउ सरोदा बांध वाले रास्ता जाम होए के कारण R15 वाले भाई ह बाइक ला साइड से लेगे के चक्कर में पूरा गड्ढा में बोज डरथे। एला कुछ भाई मन के मदद से भी निकाल डरथे। एंड हमन निकल जाथन सरोदा बांध जाए बर। सरोदा बांध में तो हमन ज्यादा टाइम ले नहीं रुके हन। सरोदा बांध अउ गार्डन ला घूमे के बाद हमन निकल जाथन फिर से घर वापसी बर। बहुत ही जल्द तो हमन अपन गांव भी पहुंच जाथन। अउ बोलबम वाले मन ला परघाए बर डीजे भी आ जा रहिथे। फिर डीजे चालू होए के बाद तो कहीं माहौल बन जाथे। हमर संग म गांव के नोनी मन भी झूमे ला धर लेथे।